अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसो पिया दरिया न्यूज़। आहियां सुभान खोसो। कराची साउथ जो म्यूनसिपल कमिश्नर कानून खां ॾाढो आहे, अख़बार जूं सुर्खियुनि में उनजा चर्चा आहिनि, उनजी कारकर्दगी जा चर्चा आहिनि। पर हुनजो जो चवणु आहे त हू सूबाई वज़ीर आहिनि, मुर्तज़ा वहाब साहब उन्हनि जा ख़ासि माण्हू आहिनि। तंहिं करे हीअ अख़बार जूं सुर्खियूं हुजनि, कंहिं टीवी चैनल्स जा प्रोग्राम हुजनि, हुनजो कुझु बि नथा बिगाड़े सघनि। इन सॼे मामले ते अॼु जे हिन प्रोग्राम में गुफ़्तगू कबी। जी मां चयो त कमिश्नर साउथ आहिनि, म्यूनसिपल कमिश्नर साउथ अख़्तर शेख साहब, उन्हनि जे सॼे ज़िले अंदरि लातादाद गैर क़ानूनी जेके कम आहिनि उहे हलनि पिया। मिसाल तौरु सभ खां पहिरियां अगरि ज़िक्र कजे त जेको गैर क़ानूनी पार्किंग जो धंधो आहे उहो मुसलसल सॼे ज़िले अंदरि दीदा दिलेरी सां हले पियो। माण्हुनि खां गैर क़ानूनी जेका पार्किंग जा जेके पैसा आहिनि उहे वसूल कया वञनि था। किथे किथे जेके लीगल पार्किंग्स आहिनि, जेके हिकु साइड खां जेका वसूली थींदी, पर शहर जे अंदरि ॿिन्ही साइडनि खां जेको आहे त पार्किंग जे नाले ते जेको भत्तो आहे उहो वसूल कयो वञे थो। ज़िले अंदरि रोज़ानो लखे रुपया जेको आहे गैर क़ानूनी तौर ते भत्ते वसूली जे नाले ते जेको भत्तो आहे उनजी उगाड़ी जारी आहे। उहे जेके उनजा चर्चा आहिनि उहे अख़बार जी सुर्खियुनि में जेको आहे त शाया थियनि था। मुख़्तलिफ़ टीवी जेके प्रोग्राम आहिनि उन्हनि में उहे ख़बरूं ज़ीनत बणिजनि थियूं, पर म्यूनसिपल जेको कमिश्नर आहे उनजे कन ते जूं बि नथी चुरे जो उहो का कार्रवाई करण जी ज़हमत महसूसु करे। ज़रिए इहो चवनि था त इन सॼे जेको धंधो आहे, जेको सॼो इन गैर क़ानूनी पार्किंग जो धंधो आहे, इन में जेको म्यूनसिपल कमिश्नर अख़्तर शेख साहब आहिनि उन्हनि जी सरपरस्ती में आहे, उन्हनि जे आशीर्वाद सां ही कमु जारी आहे। पर तमामु मीडियाज़ ते ख़बरूं अचण खां बावजूदु, तमामु टीवी चैनल्स ते ख़बरूं अचण बावजूदु हुननि जे कन ते जूं बि नथी चुरे। साॻे तरीक़े सां इन ज़िले अंदरि जेके साइन बोर्ड आहिनि उहे लॻाया त वञनि था, पर जेको क़ानूनी तरीक़े सां जेको उन्हनि जे पैसनि जो जेको सिस्टम आहे जेको जंहिंखे मेंटेन कयो वञे उहो फर्ज़ी तरीक़नि सां कयो थो वञे। ऐं लखे रुपया जेको आहे त हर महीने उन मद में बि जेका करप्शन जी नज़र थियनि था उहे पैसा सरकार ॾे नथा वञनि। इहे ख़बरूं बि जेको आहे त अख़बारनि जूं ज़ीनत बणियूं, मुख़्तलिफ़ टीवी शोज़ ते उहे ख़बरूं अचनि थियूं। पर तंहिं बावजूदि बि जेको म्यूनसिपल कमिश्नर आहे उन हिकिड़ी कमेटी ठाहिण जी ज़हमत बि महसूसु न कई आहे। हू थींदो ई आहे मुहज़िब मुल्कनि में, सुधरियल मुल्कनि में, सुधरियल इलाइक़नि में या सुधरियल जेको सियासी निज़ाम हूंदो आहे या जेके सियासी जेके इदारा हूंदा आहिनि, सियासी पार्टियुनि सां गॾोगॾु जेके सुठा इदारा हूंदा आहिनि, सुठा साख वारा ऑफिसर हूंदा आहिनि, उन्हनि ते जॾहिं करे आङुर खजंदी आहे त हिकु हू पाण खे एहतसाब जे लाइ पेश कंदा आहिनि। उन सां गॾोगॾु उहे उन सॼे मामले ते हिकिड़ी जेका अणधूरी जेका जांच कमेटी आहे उहा तश्कील ॾियनि था। अख़बार जूं सुर्खियूं जेको आहे भरियल आहिनि, फ्रंट पेज ते जेको आहे त अख़बारनि में ख़बरूं लॻल आहिनि, पर अख़्तर शेख साहब कंहिं बि मामले ते ध्यानु धरण लाइ तयारु न आहे। अहिड़े तरीक़े सां सॼे ज़िले अंदरि मेन रोडनि खे छॾे करे मुख़्तलिफ़ अहिड़ा इलाइक़ा आहिनि जिते मेन होल्स आहिनि उहे खुलियल आहिनि, जिते हादसा थियनि था, गंदगी जा ढेर लॻल आहिनि। उन बावजूदि बि हीअ जेके अमलदार आहिनि इहे सभु शयूं उन्हनि जे जेको आहे त साम्हूं रखियूं वयूं। मीडिया जो इहो कमु आहे त उन्हनि खे जेको आहे त उन्हनि शयुनि तरफ़ जो ध्यानु छिकायो वञे, उनजो ध्यानु छिकायो वियो आहे। पर तंहिं बावजूदि बि अख़्तर शेख साहब आराम ऐं सुकून फ़रमाइनि था। वॾी जेका हैरान कुन ॻाल्हि आहे उहा हैरान कुन ॻाल्हि इहा आहे त मां ज़ाती तौर ते जेको आहे त मुर्तज़ा वहाब जेके सूबाई वज़ीर आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जा, उन्हनि खे सुठो सम्झंदो आहियां ऐं तमामु जेको उन्हनि जो जेको कमु आहे उहो बहितर अंदाज़ में आहे। पर हैरान मां तॾहिं थियुसि जॾहिं गुफ़्तगू दौरान अख़्तर शेख साहब इहो चवंदे हिकिड़े मिंट लाइ बि न कीबायो त भई त मां हीअ चवां छा थो, कंहिं ज़िमेदार माण्हू खे पंहिंजे सॼे हिन कुदे अमल जो हिसो ठाहियां थो। सरेआम दीदा दिलेरी सां चवणु लॻो त मुर्तज़ा वहाब साहब जो ख़ासि आहियां, सूबाई वज़ीर आहे, हीअ जेके तव्हां जूं अख़बारूं, हीअ जेके तव्हांजा वीलॉग्स, हीअ मुंहिंजो कुझु बि नथा बिगाड़े सघनि। जॾहिं हुननि इहे लफ़्ज़ चया त ॿिनि मिंटनि लाइ मां शौक़ बि थियुमि त भई हेॾी सुठी साख वारो जेको सूबाई वज़ीर आहे उन ते हिकिड़ो ऑफिसर पंहिंजी सरपरस्ती जो इल्ज़ाम लॻाए थो। त हीअ सभु कुझु चवण खां पहिरियां मां इहा कोशिशि कई त मुर्तज़ा वहाब साहब सां गुफ़्तगू कयां, उन्हनि खां उन्हनि जो मौक़िफ़ शामिलु कयां त भई तव्हां ते हीअ जेको हेॾो वॾो इल्ज़ाम हिकिड़ो माण्हू लॻाए थो, छा वाक़ई तव्हां जेको आहे त अख़्तर शेख साहब जा सरपरस्त आहियो? वाक़ई तव्हांजे ई आशीर्वाद ते जेको हीउ सॼो गैर क़ानूनी जेको धंधो आहे इहो करे पियो? मां कॉल कई जेको आहे त मुर्तज़ा वहाब साहब खे, उन्हनि कॉल अटेंड न कई, शायदि मुमकिन आहे उहे मसरूफ़ हुजनि। पर हीउ जेको मुंहिंजो फोरम आहे
छाकाणि त हुनजो मौक़िफ़ शामिल न थियो आहे। हीउ फोरम मुंहिंजो हुन सां हाज़ुर आहे। मां कोशिशि कंदो हिकु दफ़ा ॿीहर जेको आहे मुर्ज़ा वाहब सां गुफ़्तगू बि कयां, उन्हनि जो मौक़िफ़ बि वठां, ऐं अगरि उन्हनि इन्हनि मामले खे ऑन कयो या हिन जे मुखालफ़त में का ॻाल्हि कई त उहो बि ज़रूरु शामिलु कंदुसि। पर हैरान कुन ॻाल्हि इहा आहे, अगरि अख़्तर शेख साहिबु हिन पासे ध्यानु नथो ॾिए त पाकिस्तान पीपल्स पार्टी साईं जेके आहिनि, जेके सूबाई वज़ीर आहिनि शाह साहिबु, उहे जेको आहे हिन मामले ते नोटिस वठनि, उन्हनि खे नोटिस वठणु घुरिजे त भई वाक़ई जेके हीअ जेका माण्हुनि जी दांह अचे पई, हिन जेका करप्शन जी बाज़ार गरम कयूं, ऐं जेको मुख़्तलिफ़ भत्तो जेको माना हिकिड़ो ऑफिसर सरकारी मुलाज़िम भत्तो वसूल करे, उन ते हिकिड़ो इल्ज़ाम हुजे त उन ते कमेटी ठहणु घुरिजे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे सूबाई वज़ीरनि खे पंहिंजा दामन साफ़ करणु घुरिजनि, ऐं अगरि हू इन मामले ते ख़ामोशी अख़्तियार कंदा त इहो ज़हननि में सुवाल ज़रूरु ईंदा त वाक़ई छा हिननि जो हिसोपति मुक़ररु थियल आहे छा। अॼु जे प्रोग्राम ॾींदा, सुभाणे वरी के ॿिए इशू के ॿिए मामले ते मुलाक़ात थींदी। अलाह भाई।